हम लोग देखते हैं, हम लोग का समाज में कोई हमारा अगुआ लोग बात को रखता है नहीं तो अपने अपने बात के, घर वाला बात को बोलता है। नहीं, एक हम लोग कोई सभा करने आए हैं तो सभा वाला बात को सुनना है। हम लोग इतना दिन रात समाज सेवी लोग इतना दिन रात समाज को देखता है और बताता है और नहीं सुन के अपना घर वाला कहानी को सुनाता है ना, हम लोग को देख के बड़ा तकलीफ लगता है। अरे, घर दुरा तक चलाना है ये है, लेकिन समाज को भी चलाना है। नहीं देखते हैं, जब हाल जोतने हम लोग जाते हैं तो एगो कड़ा ढंग से नहीं चलेगा, नहीं तो तरे न तो का लखर तो उके चलाए के, समझाए के, बुझाए के तब खेती बाड़ी करिए ले, तब आगे पेट भराइए। तो समझे कर बात हो। हम आज कहे चाहिए इस समाज के कि हम इनका समाज कने कने बिखर जाएगा। देखी हम इनका समाज के तो बड़ा तकलीफ लागेला। एक देखबा कि कारागर जहां झूठ रहेला तहां कड़ाही चरेला, गरु हुआ नहीं जाए के चरेला, हिंदे हुंदे एकदम बाइक चले नहीं कि हमर खोड़ा नहीं लागो, ये हमर समाज नहीं लागो के ईसन के एकदम हिंदे हुंदे होए ना। देखबा कहीं पर चिमटी कर थाई रहे नहीं तो लाल चिमटी कर जगह में सब लाले चिमटी चढ़ेला, हुआ करिया चिमटी नहीं चढ़ सके। और करिया चिमटी चढ़ेला नहीं तो के हटाए दे और हट जाए नहीं, हम कहाँ को इसके लिए हमर समाज नहीं लागो। तो लाल चिमटी लाल धार में चलेला, चरखा चिमटी चरखा में चलेला, करिया वाला करिया में चलेला। और हमार समाज के देखबा नहीं तो कभी जाए के मस्जिद में भी नहीं लग जाए ना, कभी मंदिर में भी लग जाए ना, कभी गिरजा घर में भी लग जाए ना और सरना के भुलाए जाए ना। तो सरना का डहर हमीन आदिवासी सरना का डहर है कि यार सरना में हमीन सब आवी और सबके लाने है। आज प्रार्थना सभा कर माध्यम से कहे चाहिए कि प्रार्थना सभा कर माध्यम से कहे चाहिए कि काल आज प्रार्थना सभा कराइला। दीदी मने कोई सवाल का जवाब देबा का? कोई सवाल का जवाब देबा कि प्रार्थना सभा काल करल जाएगा? हाथ खड़ा करके कराओ, उस सवाल का जवाब देवा। नहीं समझा था का? नहीं, हम इनकर भाषा के समझा था नहीं, नहीं पता है, बताए दो थी। कोई किसान कड़ा छगरी जब पोसेला और छगरी को भुलाए जाएला तो माँ छुआ सब नहीं, वो छगरी के खोजे ले परेशान हो जाएगा। उके कहतो कि तोहे ठीक से नहीं देखत रही सेलिसन हो नहीं, तोहे जिसन कहली तो आज हुंदे चल जाए रहियो, छगुआ के कह दिया है आ छगुओ ध्यान नहीं दिलो, देखी बेड़ाई गेलो। और छगरी के खोजे के पूरा परिवार एकदम परेशान रहेला। रहे ना कि नहीं? अरे रहे ना कि नहीं? रहे ना नहीं? तो उसी तरह से सरना प्रार्थना सभा के माध्यम से हम खोजी हमार जायद भाई कहाँ बेड़ाई गेलो रे बाप, उ काल ऐसा करत हो। और हम समझाए भी जाइला कि नहीं, ऐसा नहीं करे खो, समाज का साथ में चले खो। तो बहुत कोई कहा भी ए समाज वाला हो कि जाही हम हुआ नहीं जा पाओ, कहे ना कि नहीं हमें सरना वाला नहीं लागियो, क्योंकि कभी कभी हमारे समाजों से बगजा हो जाएगा, होए लगी नहीं। तो हम बताए चाहिला कि जिस तरह एक जानवर एक लाइन में चल सकेला, एक चिट्ठी अपने लाइन से लाइन में चल सकेला, तो हम नहीं चल सकिल का? तो हम इनकर अगुआ मनक बात के भी माने है, हम इनकर गांव घर कर छोट बड़ अगुआ कर भी बात के माने है। आज गलत कदम के नहीं उठाए के, अगर कोई भूल चूक से कहीं दूसरे जगह जाते तो समझाए के नहीं, हम इनका समाज ही लागो यहाँ आवे खो, हमर से नहीं बना थे तो तोर से बना थे, तो के समझाए है? काहे के हमर से नाराज हो गेलो नहीं, हम मनाए जाबो तो कभी हम उनकर बात के नहीं सुनबे, ऐसा होए लगे नहीं। तो हमर से नहीं मानत है तो दूसरा के मनाए चाहिए। शीशा बसल अगर हम इनका समाज है टूट जाएला बहुत जल्दी, तनी कुल बात में अगर हमार से दू बात हो गया तो दिल बढ़ के अगर आदमी बोल रहा हमारे जब गलती हो जा रहा हो तो का करबे, खिसाए जा रही से कि ना हम तो गुस्सा रहो, ऐसा बात बोल दिली कहीं के अगर हम समाज के जोड़े चाहते तो नहीं जुड़ सकेगा, जुड़ सकेला कि नहीं? तो वैसा हम इनके जुटे है। और मिल के कैसन रहे है? जब दूध के दुहै ना नहीं और ऊपर से 2 गिलास पानी मिलाए दो ना, तो वह पते नहीं चले लगे ये पानी मिला है। उस तरह से हम इनका समाज के रहे है। पता चले लगा ये पानी मिलाए दिलक से? नहीं, नहीं चलेला। वैसन हमें समाज के जोड़ के रखे है। तनिक ना कम बेसी हो जाए, उके ये नहीं सोचे के कि उसन कहत है। कहीं पर ऊंच नीच हो सकेला। हम यह कहब, अपन समाज के मत भटका। बिफे के दिन में हम इनके आए के सरना में भजन करना चाहिए, उससे एकजुटता हुई। सरना माय का कृपा रह के बनल रही। ये बात के कि हम अपन वाणी के वन कहत बंद करत ही। धन्यवाद।